बीजापुर के इंद्रावती नदी म आए बाढ़ में बोहाए मंगलू के अभी तक के कोनो पता साजिश नइ चल पाए हे। बीजापुर जिले के भैरमगढ़ ब्लॉक के पल्लेवाय के रहने वाला मंगलू भुंडियामी ह अपन पुत्र बुद्धू तुमनार के साथ साप्ताहिक बाजार म जाए बर निकले रिहिस हे। फेर बीच म नदी पार करे के स्थिति आइस तो ओकर साथ के छह झन अउ संगवारी मन पार करके नदी ला तैर करके ओ पार चले गिन। फेर मंगलू पोड़ियामी ह तैरे में कठिनाई के सेती नदी ला पार नइ कर सकिस अउ ओह ए विषय में भैरमगढ़ के तहसीलदार मोहन साहू ह बताइन हे कि ग्रामीण मंगलू पोड़ियामी ला बचाए बर नगर सेना अउ राजस्व के राहत दल के कर्मचारी मन लगातार प्रयास करत रहिन। फेर नदी के बहाव तेज होए के सेती अभी तक के मंगलू के कोनो पता नइ चल पाए हे, जबकि बाकी छह झन ओखर संगवारी मन तैर के पार निकल गे हें अउ मन सुरक्षित बांच गे हवंय। तहसीलदार के कहना हे कि अभी भी प्रयास करे जात हे कि मंगलू के कोनो सुराग मिल सके, फेर अभी तक कोनो जानकारी मंगलू के विषय म नइ मिल पाए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।